नशा शराब में होता तो नाचती सोना बाबू। नशा शराब में होता तो नाचती सोना बाबू। मुझे पीने का शौक नहीं। ठेका देखते याद आ जावे। ए, चिंकी मम्मी, बाहर है। ए, चिंकी मम्मी, बाहर है। थारा बाप तो को जाए, मां खातो कोनी चले। मां खातो चले, मां 4 रुपया मांगे गिर जा रही हो। बाहर है, थारा बाप, बाहर। नशा शराब में होता तो। थे इतनी क्यों पीन आया हो आज? मैं कही मार पे पीने हो जा बाप, मार खातो चले। थारी माँ आई जाए, थारी मन को पूछे तू। देखो जी, थे मारी माँ माथे मती जाओ, रोज रोज थे मारी माँ माथे जाओ थे। आ तो बोतल नहीं भरेड़ी है तो माथा फोड़ दे तो 1 मिनट लगा दो। वो मेरे लिए है ना, मेरे बेडरूम में, आप बेडरूम में आओ, मेरे बेडरूम पे बैठो। बेडरूम? हाँ, बैठ गई। I love you darling, I love you. चिंक्यो कठे? चिंक्यो बारे गयो है। थाम औलाद नी हमळे तो मने मना कर देते। किकर नी हमळे? थाम तो चिंक्यो बारे खेले नी तो थाम औलाद हमळे कोने। मने कह दे तो मैं थोड़ो बाहर जातो रहतो बिन दिन। थे इतनी क्यों पीन आया हो आज भी? नशा शराब में होता तो ठेका में हैंग बोतला फूट जावती। क्यों बोतला आपस में नाचती और नाचती बजड़ी बजड़ी जन फूट जावती। दारू थारो बाप पीवतो। देखो थे मारे बाप माथे मती जाओ। थारे बाप माथे जाऊं ना लगे, मैं क्या जाऊं? मेरी बात सुन। हाँ, सुनाओ। मुझे तेरे मोहब्बत है। अच्छा है ना फिर तो। तो तेरे को मेरे गली वाले क्यों देखते हैं सब जने? तो आप उनकी आंखें क्यों नहीं फोड़ देते हो? मैं तेरी आंखें फोड़ दूंगा, थार मुंडे एड़े है, इन वास्ते थाने देखे, मने तो कोन देखे। मारे इतनी पेट है जो मने देखे, मारे कुत्ता ही पलट पलट जाए, बात जतरे वे, हाँ, धके साहब आवे। मारी आज मोहल्ला में पेट किन कारण है? इन कारण आज मन मोहल्ला का सब बंदा माऊ बतलावे, किन कारण बतलावे? इन कारण बतलावे। अब तू पहले जैसी नहीं रही है। पहले जैसी नहीं रही है मतलब? मतलब अब तेरे अंदर मेरे को कोई इंटरेस्ट नहीं है। और मेरी बात सुन। हाँ, बोलो। मेरे लिए डाइनिंग टेबल लगाओ, डाइनिंग टेबल इधर। Dining table? हाँ, डाइनिंग टेबल, जीमते जो डाइनिंग टेबल लगाओ। कठूं लेन आऊं डाइनिंग टेबल? शट अप, ए, बोल दिया जो करने तो ठोकूंगा, देख लेना। हाँ, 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 लेकर आती हूँ। 1 मिनट लगेगा, डाइनिंग टेबल लगा इधर। और लो जी, dining table. Wow, thank you very much, I love you. अब एक तो है ना, पालक की सब्जी पनीर के साथ। पालक की सब्जी पनीर, ओके जी। बेवकूफ, पालक पनीर की सब्जी। ओके जी। और एक लेके आओ मेरे लिए ना, पनीर कट्टा लेके आओ। पनीर कट्टा? हाँ, पनीर कट्टा। ओ नो, तू कहाँ जा रही है जानेमन? ओके जी। 2 मिनट लगेंगे, दाल फ्राई भी लेके आओ साथ में, जल्दी लेके आओ। ओके जी। कठूं लाऊं? अरे बेवकूफ, जल्दी जा, जल्दी लेके आ। हाँ, जाती हूँ जी। अरे ए हीरोइन, बाहर आ ना। इतनी टाइम के लगे थारे बाप ने? ला रही हूँ जी। क्या ला रही हूँ जी? तो कोई टाइम लगता है क्या? ये लो जी। और क्या बनाया है? आपने जो बोला वही बनाया है। I love you. तू मेरा काम कर दिया तो मैं राजी हूँ। अब मेरी बात सुन। हाँ जी। पहले मैं पैक लगाऊं, पछे खाणो खाऊं। ए बटक दे आगे साइड में। पर मैं कहूँ जको कर तू। और कुछ जी? डाइनिंग टेबल हटा लो, डाइनिंग टेबल हटा लो। ओके जी। अब एक डांस करके दिखा, नाच बसंती नाच। मेरे को डांस नहीं आता है जी। ना, डांस बोल दिया तो बोल दिया, करके दिखा। किकर नाचूं जी? अगर किकर नाचूं जाए बाबू, नाचे किकर है? ढेम्पो पो ढेना ना, ढेम्पो पो ढेना। नहीं आता है जी। ए, नाच के दिखा बोल दिया ना, नाच। मैं कह दिया, नाचणो पड़ेला तने, नाच। क्या गजब नाचे जानेमन। Thank you जी। अब मेरे लिए गाना सुना, गाना सुना के बता। मेरे को गाना नहीं आता है जी। ए, छोरी, गाना तो गाना पड़ेगा। देख, चिंकी री मम्मी, देखो, गाना गाना पड़ेगा। मेरे को गाना नहीं आता है जी। ए, गाना गा रे, थारी माँ ऐंठाण वे थारी रे, गाणो गा। गाना कौन सा गाऊं जी? थारे को आता है जो गा, जल्दी गा, गाना गा। मेरे को एक ही गाना आता है, वो गा दूं जी? हाँ, गा दे, गा दे, तू गाना गा दे। ओके जी। हाँ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना रुलाना, भैया मेरे। इतो कोई भूंडो सपनो आयो। उगावड़ी भयो क्या यो? हूँ थार बाप काई फोटो ले, मैं मार जिंदगी में यूं ही मजा करिया, हमज में आई ने? तो? यूं ही मजा करिया, यूं ही करूं। हाँ तो? तू मारे रस्ता में किकर आयो रे? तो रस्तो थार बाप ने रोड बनायो कोई? रस्तो सरकार बनायो ने, यूं ही बेई, यूं ही बेई, यूं ही मजा करूं। फागण रो महीनो है, थोड़ो छेड़ी लेऊं। देख शर्मा, तू ज्यादा हंडाया मत कर। अब मैं तो थारा बाप 5 साल हंडाया करूं, 5 साल। जयपुर ताई पलका पड़ी, पलका। तू भले मारो गळो फाड़ ले। तो कई करूं? दिमाग खराब कर दियो है। देख पपिया, तू ज्यादा बोल रहे है, रुक, रुक, थारी फोटो खींचूं, थाना में भेजूं, रुक जा तू। भेजा दो मैं थाना में, थार बाप रो रस्तो, थार बाप ने रोड काढ़ियो। ले जा थार बाप घरे रस्तो। पपिया, तू आज इतो गुस्सो किकर कर रियो है? दिमाग मत खराब कर, माथो खराब कर दियो। तने कई होयो है, तू आज इतो गुस्सो किकर कर रियो है? अरे थारा बाप 5 साल गुस्सो करूं, 5 साल। जयपुर ताई पलका पाड़ी, जयपुर ताई। पपिया, तू शांति, शांति। केड़ी शांति? अजे तो पपियो हूँ, और जिन दिन पपचा बन गयो नी, ढोणिया उठा दूं थार बाप, ढोणिया। ध्यान राखजे। पपियो, तू हावळ बोल, हमज्यो नी? दिमाग मत खराब कर, ठोकी ने मार। पपिया, तने कई होयो है? तू इतो गुस्सो क्यों कर रियो है पपिया? तू गुस्सो करते हुए अच्छो कोनी लागे पपिया। गुस्सो नी करूं तो कई करूं? थार बाप सपनो ही एड़ो आयो मने। सपनो? हाँ। तो सपना री वजह हूँ कोई गुस्सो करे कई? तो सपना रे मायने तू चिंकिया री माँ ही। चिंकिया? हाँ। कौन चिंकियो? थारे एक टाबर हो। हैं? हाँ, बाहर रमतिया करन गियोड़ो। पपिया, तू कई कह रियो? मारे की समझ में नहीं आ रियो। मारी बात सुन, मारी बात सुन। हाँ। नड़िया नो पहला तो। हाँ। मैं को रात को एक सपना आया। अच्छा। सपना में कई थोड़ा मैं ले ली लाइट लाइट। अच्छा। और लाइट लाइट लेने थारे के घर आया। अच्छा। और थारे घर आया तो तू मेरे को बहुत यूं मैं? हाँ। और तने? हाँ। हाँ, आगे पछे? तो मैं तो सपना में कहा तू मेरे को ना डाइनिंग टेबल लगा, तो तू थार बाप ओढ़ी ली आई। मैं? हाँ, पछे मैं कहा तू मारे वास्ते दाल फ्राई बनाओ। अच्छा। पछे तू थारे उबळियोड़ी दाल ले आई। पछे मैं तने कहा तू मारे वास्ते नाच, तू नाची। मैं नाची थारे वास्ते? हाँ, तू नाची, ढेम्पो पो करिया। मैं नाची थारे वास्ते? करिया। पछे मैं तने कहा तू सॉन्ग गा, गाणो गा, जण तू गाणो गायो। मैं थारे वास्ते गाणो भी गायो? हाँ, बटे लफड़ो होयो। कई? तू बटे गाणो गा दियो, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। थारा लखत ही चढ़े। कई दांत काढे? मैंने तेरे को भैया बोला। हाँ। थारा लखत नी चढ़ा है। कई लखत नी चढ़े तो बात थार बाप चिंक्यो की नहीं बचे? कौन सा चिंक्यो? ओ सपना में, ओ सपना में चिंक्यो। हाँ, तो सपना में ही रहूं ने उन्हें। तो मारे देख, मारी बात सुन, मारे आज तक सपना सच होया। तो सपनो सच कर लगा ने, वहाँ लुगाई बन जागा ने। अच्छा, मैं और थारो सपनो सच करूं, मैं थारी। अब तो। रुक, मैं नी थारो सपनो सच करूं पपिया। सही बता। हाँ। ओ, करे के नी? हाँ, रुक, तू अटे ही रुक जा, मैं आऊँ, 2 मिनट पाछी आऊँ, है नी? हाँ, आजा, आजा। हाँ। अगर मेरा ब्याह हो जाता है सोना बाबू से तो मैं दारू नहीं पीऊंगा और मैं दाल फ्राई नहीं मांगूला, डाइनिंग टेबल में बैठ नहीं जीमूला। सोना बाबू आ रही है, मारे तो कहीं ना कहीं लेने आ रही है, लेकिन आ रही है, बहुत जल्दी आ रही है। ला ला ला, ला ला ला। आज मौसम बेईमान है बड़ा, बेईमान है बड़ा। केड़ो गाणो है? पपिया। हाँ? तू हाथ है नी आगे लेन आवेगा नी? ले। थोड़ो सो बड़े। कोई दई? गिफ्ट है थारे वास्ते मारा पपिया। हाँ, ए, कालियो कूद पड़ियो मेला में कालियो। भैया। ए, अरे, ए। बे, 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 कई भैया में ठोक के नहीं मारे। पपिया, तू ही तो सबराम कियो, मतलब देखियो तो के नी, मैं थारे नी राखी बांध रही हूँ, तू हाथ जोड़ेगा। अरे बाप, राखी बांधे, मारे तो एक टाबर है, टाबर है एक छोटो। हाँ, तो वो किनी और रो होवेला नी, थारे कूद रहा है, दो कूद गया, चिंकू बाहर गया खेलने। नहीं, फिर मैंने तेरे लिए गाना गाया था ना, भैया मेरे। ठोकी नी थारे बाप, हमारे थारी मारे आइटन वे थारी रे। ए, मारी मारे माथे जाने की जरूरत कोनी थारे। मैं तुम्हारी माँ पे नहीं जा रहा हूँ, मैं तो कह रहा हूँ, आइटन बहुत दुख देती है, आइटन टोंग में हो जाती है, तो टोंग का ऑपरेशन करना पड़ता है। तू थारी टोंग रो ऑपरेशन करवा लगा नी? था मुंडा में आइटन हो जाए। बगड़ बिल्ले लपड़ दी है खींचन। बाबा भी ले ला। अब, ओए, तू मारे बाप रे माथे गयो, तू मारे बाप रे माथे गयो, हैं? बहुत हो गया, बहुत हो, मेरी बात सुन, मारी बात सुन। 5 साल तक मारी सरकार है, 5 साल तक। पापा, तू मने क्यों ठोक रियो है? तू मने क्यों ठोक रियो है? क्यों करो मने ठोका नी? थारी हिम्मत क्यों करो ये? पापा! आ! आ! पापा! आ! आ! मैं मारूंला तने पकड़न। आ, मारो क्लिप है। मम्मी, मने पपिया ठोकी। इन कुत्ता री तो।